अपवित्र अवस्था बिच उन्न श्राद्ध दी रुट्टी बनाई, ओह् रुट्टी ब्राह्मणें खाद्धी, उस पाप दे करियै तेरी मां कुत्ती बनी ते तेरा प्यो ढग्गा बनेआ। एह् बड़ा बड्डा पाप होंदा। ऐसी स्त्री लेई रसोई जाना, ओह्दी ते अन्न पर दृष्टि नहीं पौनी चाहिदी। एह् पाप करने कन्नै तेरी मां कुत्ती बनी दी ते प्यो ढग्गा बनेआ। पुन्न करा दे होई गेआ पाप। ते उन्नै आखेआ, "फिर इंदी गति कि'यां होग?" उन्नै आखेआ, "इंदी गति हून गेआ जी जा, ते इंदा कोई श्राद्ध कर, इंदी गति होई जा।" उन्न सारे कम्म छोड़े, गेआ जी गेआ। जिसलै अपने माता पिता दे नां दे पिंड दित्ते ते ढग्गा बी मरी गेआ ते कुत्ती बी मरी गेई, दोए विमान च बेहियै स्वर्ग गी गे। एह् ते एह् कथा, पर इत्थूं गल्ल सुनो जेह्ड़ी में सनां तुसें। एह्दे बिच शिव जी आखा दे पार्वती गी ते गौतम ऋषि प्रेतें गी पुच्छा दे। प्रेत आखा दे, "रजस्वला दे हत्थें दी रुट्टी जेह्ड़ा खंदा ऐ, उसी अस जींदे गी प्रेत बनाने आं। जि'यां ओह् रुट्टी खंदा ऐ, ओह्दा चिड़चिड़ा सुभाऽ होई जा, उसी क्रोध बड़ा होग, होई सके ते शराब पीन लगी पौग, गंदे कम्म करन लगी पौग, मां प्यो दे आखे नहीं लगग।" एह् बड़ा बड्डा दोश। ऐसी स्त्री दी रसोई जेह्ड़ा खंदा, ओह् प्रेत बनदा। फिर रजस्वला स्त्री के हाथों से जो भोजन करता है, प्रेत आखा दे, उसी अस प्रेत बनाने आं। चंडाल, चंडाल कुसा रुट्टी पर दृष्टि पाई ओड़े, ओह् रुट्टी जेह्ड़ा खंदा, ओह्दे रुट्टी दे कन्नै गै अस ओह्दे अंदर प्रवेश करी जंदे। प्रेत आखा दे। चंडाल होंदा महापापी बंदा। सूर, सूरा दी दृष्टि जिस रुट्टी पर पेई जाए, ओह् रुट्टी जेह्ड़ा बंदा खाग, प्रेत आखा दे, ओह्दे दमाग अंदर अस जाई बड़ने, उसी प्रेत बनाने। लोक जिसलै भगवान गी भोग लांदे ते की खट्टे दी होंदी उ'नें। तुस कुतै बी भगवान गी दिक्खेओ, जिसलै भोग लग्गा दा होंदा ते उप्परा थाली कन्नै ओह् खट्टे दा होंदा। कैह्ली खट्टे दा होंदा? संतें गी, भगवान गी तुस पानी रखगेओ, रुट्टी रखगेओ, दिक्खेओ खट्टियै लेआ दे। कैह्ली? भई केह् पता इन्ने लोकें च कोई चंडाल नहीं बैठे दा होऐ, कुसा दी ऐसी गंदी दृष्टि नहीं होवे जेह्ड़ी एह्दे उप्पर पेई जाए। गंदी दृष्टि रुट्टी पर पवे, रजस्वला स्त्री दी दृष्टि रुट्टी पर पवे, ओह् रुट्टी खाने आह्ला बंदा प्रेत आखा दे, अस उसी प्रेत बनाने। आखा दा, इंदी त्र'ऊं दी दृष्टि जिस रुट्टी पर पवे, उस घरा दे श्राद्ध दी रुट्टी छोड़ियै पितर दरवाजे च वापस चली जंदे, पितर नहीं औंदे घर। फिर जिस रहता है, प्रेत आखा दे, जिस घरा च जूठे भांडे पेई रौह्न, उस घरा बिच साढ़ा वास होई जंदा। जूठा भांडा नहीं छोड़ना राती, ते चेता रक्खेओ, प्रेत अंदर आनी बड़न। और जिस घरा च प्रेत औङन ना, घर तबाह होई जंदा। एह् बरकती आई, जूठा भांडा नहीं छोड़ना। एह् दिक्खो आखा दा, जिस घरा च जूठे भांडे पेई रौह्न, उत्थै साढ़ा वास होई जंदा। जिस घरा च झाड़ू नहीं बजदा, उत्थै साढ़ा वास होई जंदा। निरंतर कलह होता रहे, जिस घरा च लड़ाई पेई दी रवे, कलह कलेश, उत्थै भी अस उस घरा पर कब्जा करी लैंदे आं, उ'नें जिन्नियें पर। है ना बड़े घर जित्थै कलह मुकदी गै नहीं। और बलि वैश्वदेव ना किया जाता हो। रुट्टी खाने कोलू पैह्ले जेह्ड़ा बलि नहीं कढदा, प्रेत आखा दे, ओह् भी अन्न साढ़ा खाने आह्ला होई जंदा। रुट्टी खाने कोलू पैह्ले बलि कड्ढनी। जेह्ड़ा बलि नहीं कढदा ते रुट्टी खाई लैंदा, उत्थै प्रेत उस रुट्टी च वास करी जंदा। वहाँ हम लोग, प्रेत लोग भोजन करते हैं।" ब्राह्मण ने पूछा, "कैसे घर में तुम्हारा प्रवेश नहीं होता?" आखा दा, "केह्ड़ा घर ऐ जित्थै तुस डरदे नहीं बड़दे?" सुनी लैओ, एह् गल्ल सुनने आह्ली ऐ। इ'नें घरें च ते तुस जाई बड़दे ओ, पर केह्ड़े घर न जित्थै तुस डरदे ओ, उं'दा दरवाजा नहीं लगदे? ऐसा घर है बात मुझे सत्य सत्य बताओ। ब्राह्मण पुच्छा दा। प्रेत बोले, "ब्राह्मण, जिस घर में बलि वैश्वदेव होने से धुएं की बत्ती उठती दिखाई देती है, उसमें हमारा प्रवेश नहीं होता। जिस घर में सवेरे चौका लग जाता है, वेद मंत्रों की ध्वनि होती है, वहाँ किसी वस्तु पर हमारा अधिकार नहीं होता।" आखा, जिस घरा च सवेरे आरती होवे, शामी आरती होवे, ओह् घर दा अस दरवाजा नहीं लंघी सकदे डरदे। उत्थे भगवान दे जेह्ड़े पार्षद ने, सानू मारदे न। जिस घरा विच वेद मंत्रें दी आवाज आवे, गायत्री मंत्र बोलन, हवन होन, उ'नें घरें च अस डरदे नहीं जंदे। उ'नें घरें च फिर देवता रौंह्दे न, ओह् देवता सानू बड़न नहीं दिंदे।